जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल साक्षी सीजी ब्लॉग में। तो कैसे हो संगवारी हो? उम्मीद करथों सब बढ़िया हो, मस्त अउ स्वस्थ हो। तो संगवारी हो, आज मैं करत हूँ एक नया ब्लॉग के शुरुआत, वो भी 3 बजे कस, 3 नहीं बजे, समझ 2 बजने वाला है, कुछ टाइम कम है, 3 बजे गलती से निकल गिस हे मिस्टेक। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बता दूं कि आज हमन कति बर हवय गर्जना उपास। कंवर छठ के बाद 2-3 दिन बाद रहिथे काय गर्जना उपास। तो मोर अम्मा हर हवय, मैं तो उपास वाला नहीं हूँ संगवारी हो, तो मोर अम्मा हवय, तो ओ अम्मा यहाँ नहीं है, तो ओकर गैर हाजिरी में मैं जात हूँ चढ़ाए बर दाल चाउर। तो चलो आगे वीडियो में देखो, और दाल चाउर ले जाए हूँ, का का नया नया चीज ऐड हो है, ते चीज ला भी आप मन ला दिखाहूँ, जैसे कि कुछ कुछ हवय। अदा हाँ संगवारी हो, चैनल में नवा हो, मोर चैनल ला लाइक, सब्सक्राइब, कमेंट अउ शेयर कर दू, भर भर के अतिकन कमेंट कर दू, ठीक है। और चैनल में गर्जना उपास बर चला दाल चाउर जोड़थन। ये निकाल दियो मैं थाली और चावल वगैरह जोरत हवा। तो जोर के देख सकथो, मैं अभी रोटी बनात हूँ ठाड़ मंझनिया 1 बजे, और वो भी वहाँ ले जाए बर। तो चलो एला कंटिन्यू बनात हूँ, काबर कि अभी जावत हन हमन हा। जात हन कहत हूँ, सामान नहीं बताए ना का का लगे। चलो तो ये दी मन जात सब कोई, महू जात हवा। चल दुकानदारी हो, हमन फाइनली पहुंचने वाला हन, थोड़ा सा दूर बचे है। देखो जात हन घंटी के बाद। संगवारी हो, मगहा गर्जना के पूजा के लिए कुटकी सांवा ला सब कोई आटा मा दो ठो कच्चा रोटी बनाए हे, तेमा करके दीवाल मा चपकात हे, ओमा टीका वीका सब कोई लगात हे। मोरो पूजा करे के बारी आगे, त महू अब पूजा करे जाहूँ। तो आप मन वीडियो मा कंटिन्यू रहो संगवारी हो। और कैसे कैसे लागिस आपके यहाँ, कैसना होथे गर्जना पूजा के उपवास, तेला बताहू जरूर, ठीक है। चपक गई। चल, घंटी बजा। तो अभी पूजा पाठ हो गया, मैं तैयार हूँ, सब ज्यादा करके देख सकते हो आप मन बैठे हो, बहुत झन मन बैठे हैं किसी का पूजा पाठ, लेकिन अभी महाराज नहीं आए हैं, तेकर सेती। तो चलो आप मन ब्लॉग में बने रहो कंटिन्यू। संगवारी हो, अब कथा स्टार्ट हो गए है। अब महाराज ह कथा कहत है, हमन सब कुछ सुनत हवन। तो चलो आप लास्ट तक देखो। अब कथा के समापन हो गए संगवारी हो, सबको जय बोल दारी। हारम हृदयारविन्दे भवं भवामि सविधं नमामि। भवामि सविधं नमामि। तो अभी प्रसाद वितरण के टाइम हो चुके हैं, अब हमन पापा एहू कति प्रसाद देथे। तो चलो अब प्रसाद सबके बहुत ज्यादा भीड़ हो चुकी है, पूजा पाठ कंप्लीट हो गया हमन के। जाथन घर जाबो अब। घर जाथन, चलो। स्लिप खा गे जैसे ही। घर चलथन करे, मजा आइस हो। संगवारी हो, आप मन ला मैं बताए था कि का का लेके गए रहे, नहीं दिखा पा रहे हैं हम। तो ओमा रहिसे दू ठो, मतलब खेत खार में जागथे तेन कुटकी अउ सांवा, बन जेला कहथे तेला। तो सात ठो चढ़ाए हन ओला, अउ दू ठो कच्चा रोटी चढ़ाए हन, मतलब दू ठो आटा के लोई, दो ठो रोटी वाला अउ दू ठो पके वाला रोटी, मतलब कचिया अउ पकिया रोटी चढ़ाए हन। अउ ओ जगह देखे हो आप मन ह, सब कुछ चपकारिस ओमा फूल उल वगैरह करके, तो नहीं बता रहे तो मैं बता दिए, समय ही नहीं मिलिस ता। तो चलो घर में जाके मिलथों। अभी रेंगत रेंगत जावत हन, एमन भी आगे निकल गे, घर जात हन, मतलब अभी हमन हा कोती नहर हे, देखो नहर कति ले गे रहेन, बस्ती कति ले गे रहेन, ओती ले गे रहेन ता, तेकर सेती रेती लात हवन। थकासे। के मैं हमर सोचत रहे चार पांच ठा कहानी सुनाही का सोचत रहे मैं वो। संगवारी हो, मैं प्रसाद ला फिनिश करा रहे। बल्कि मैं स्कूल से आए नहीं तो मला नहीं दिए हूँ। लाइट चालू करता हूँ, पंखा भी चालू कर दिया। हाय, मजा आ गे संगवारी हो। मतलब पहली बार देखे हूँ। ए देखो, मैं चूड़ी पहने हूँ, वहाँ मोला मिलिस ए वाला चूड़ी है, ये हाथ में भी पहने हूँ। दे, ये रहा चूड़ी मोर, रेड कलर के चूड़ी पहने हूँ। वहाँ दिस हे चढ़ाए वाला, भगवान में जो चढ़े रहिथे वो वाला दिस हे भाई। तो मैं सोचे पहन लेथों, मोर अम्मा के लिए मैं पहन ले हूँ। तो चलो ब्लॉग में कंटिन्यू रहो। अरे, आवा, आवा तोर बा, आवा। अच्छी, कैसे गंदा बच्चा हस समीर तैं? गंदा बच्चा हस ना, गंदा बच्चा हस ना तैं, हाँ। आना कह दे, चाकू में भोंग दूँ कह दे। हाँ, ले देख, कही तो। देख, देख, अच्छा बदमाशी करत हे। आ तो रे। का दीदी? का दीदी? लागिस हे? समीर, ए समीर, ए जो लाग दिस रे। लाग दिस समीर। तोरो कति लागिस हे? दिखा, कति में लागिस हे? ओ जे लागिस हे? पिरात समीर? पिरात रे? टूरा, झूठ बोलथस रे। पिरात के किदे ना? चुप। कोई तुम्हारे होई हा? नो है, हमर चाकू है। ए देख, भाई। गप्पू आए हे, ओकर भाइयों मन आए हे, दुनों, दुनों। ए, आज समीर हा। आ समीर। वही चाकू नहीं, नहीं आइस रे। नहीं आइस। नहीं आइस कहा समीर, देखो। ए समीर के बड़े भाई है, ए है छोटे भाई है, ए है गप्पू है। बैठे ना हन। तो चलो वीडियो ला एंड करथन। कहिए तो लास्ट टाइम का कहिबे? चैनल ला सब्सक्राइब करा कही ना, लाइक करो, सब्सक्राइब करो कही तो। गप्पू कही ना। ले गप्पू कही तो, तैं कही तो गप्पू। देखा ये वाला। कही ना। चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो, कभी कभी।